तेरा भी करड़ा काम सै, एक बार मुंह तै काढ दो, बस काम उसे टेम होणा चाहिए। जाण तो लाग रह्या हूँ मैं। बिना कही तो किमे काम थाम करो कोनी, बेरा मन्नै। बेरा है। इब कम तै कम शरमा ले, अक बहू आ रही घर में। फेर बहू आ रही सै तो काम कोनी करां घर में? जाऊं भी। जाऊं सूं, जा, क्यां की बाट सै? रवीना, तू तो बड़ी फंसी, ना तो या बाबू नै बोलण देती, ना बेटा नै। पर नू पार तेरी पड़ै कोनी, किमी ना किमी राह घाट तन्नै घालणा पड़ेगा। माँ, रुक जा। क्या हो गया? होया कुछ कोनी, पर चप्पल साइड में निकाल दे। रसोई में ना चप्पल लेकर ना बड़्या करै। क्यों? मैं तो न्यू जाया करूं। माँ, नू जाया करै, आप जाया करते, पर इब काढ के देखो, थोड़े दिन बरत के देखो या चीज। इब नू लगा लो, इसमें आपां खाणा बणावां, अनाज रख्या है, बरकत कोनी होती नू रसोई में। अच्छा, मेरी रसोई में मैं तेरे हिसाब तै जाऊंगी के, चप्पल काढणी सै के ना काढणी सै? मेरा कहण का यो मतलब कोनी कि आप मेरे हिसाब तै चालोगे। कहण का मतलब यो है कि चप्पल लेके बड़्या ना करया करै। ए, मेरे तै शिक्षा देण की जरूरत कोनी। तू मेरी सासू सै, मैं तेरी सासू सूं? सासू तो तू ही सै माँ, पर जो मैं कहण लाग रही हूँ ना, वो भी मैं गलत कोनी कह रही, सही कह रही हूँ मैं, गलत कोनी कह रही। और या बात माननी पड़ेगी। आगी समझ में? ठीक सै, ले बेटी, काढ दूंगी चप्पल तो। काढ दूंगी। आगा तै रसोई रसोई के, कमरा में भी लेकर नहीं बड़ जाएगी। कमरा में? क्या? क्यों? इन्नै चप्पलां नै तू गोबर बारी में यूज करै, इन्नै लैटरिन में, इन्नै लेके तू कमरा में बड़ जाएगी, हैं? ये तो चप्पल तो एक ए जोड़ी पहरया करै और 20 जोड़ी तो ये बाहर काढ भी जा हैं, नू कोनी के छाती पे लेके चढ़ गई। ठीक सै, काढ दूंगी, आड़ै काढ दूंगी, बस। बिना कहे एक बार में काढ लेवे तो ये सही था ना, इतना जोर तै ना बोलणा पड़े मन्नै। कितना काम हो रहा, बता। चल कोई बात नहीं, नई नई आई सै, बालक सै, कोनी इतना ज्ञान, कह दी होगी। ये देख, तेरा चाचा के कर रहा है? के कर रहा है? बाबू, या नाली लिकड़ रही थी, यो समेटी भी पाट रही थी। मैं तो कहूँ था मेरी माँ तै, मन्नै पूरे समेट ला के ठीक कर देते। फिर ला दे। तन्नै बेरा फिर मेरी माँ का इसी ए है। या बात तो ठीक है, कलेश कर देगी। फिर न्यू कहूँ था। सिमट आली तो बात ठीक सै, जो या नाली सी या भी जर किसकी तो या बदलनी पड़ेगी। या बदलनी पड़ेगी, ठीक है। अरे यो किसने ठा रहे हो? बुआ मेरी माँ फिर सर होगी। हाँ, आए, मेरी माँ दादी सो मारे तने। बाकी या के मैं तोड़ देगी, फिर वा सर हो जाएगी। पहला आई होगी रहो, मम्मी तो इसी ए है। के करूं भाई, के करूं? थोड़ा मनदीप और कहने गया था, और इसका देख, एज इतना है, आगे ले ली, और बेरा है, दादा कोनी कहंदी या, बाबू ए कह है, न्यू कोई बाबू आ गया है, गरिमा। और भाई, तेरी माँ का तो बेरा है, उसका के गिला है? और बालक तो न्यू कह भगवान का रूप हो है। बाबू, बालक तो भगवान का ही रूप होवे है, पर वो मेरी माँ तै देखे कदे तेरा ही भगवान बना दे। भाई, मेरा तो भगवान बना राख्या है। जा बेटी, उड़ै तेरी चाची है, भीतर उधर खेल ले। छोड़ इन बातां नै, इनमें चले जाएंगे। न्यू कहूँ था, डांगरां नै पाणी पुणी प्या के ले आया कि नहीं? अक मैं प्या के ले आऊं? ना, लिया था बाबू, न्यार न्यूर भी गेर दिया था। चलो, यो काम भी ठीक सै, ना तो वो 10 कहे गैल छोड़ देगी, जणू न्यू बेरा बढ़िया काम कोनी बण्या है। एक बात और बेटा, मैं तो न्यू कहूँ था भाई, मैं तो ले धणी हो गया, ये मारूं, पीटूं, धमकाऊं, तो बुढ़ापा में सुथरा कोनी लागूं। लोग भी न्यू कह देंगे, पवन के करण लाग रहा है। और दूसरी बात, न्यू कहा करै भाई, पहले सिर पर नहीं बैठावे, है ना? शुरू में सिर पर बैठा लिया थी दादी ने, किमे कहण दी कोनी ने, अरे भी मन्नै किमे थाप दी कोनी। तम तो कह सको हो। इब हम क्यूकर कहां, म्हारी तो माँ, इब हम उल्टी नहीं बोल सकते, और नहीं। अच्छी कुआड़ा मांगली आई, ना तो तम किमे कह सको, ना मैं किमे कह सकूं, और या किसी मानना कोनी। आप के मान सका या थोड़ी बहुत मान सका। अरे तो किमे बात कोनी, तो न्यू समझ ले घणी गई, थोड़ी ही रहेगी, है ना? आज ही की समझ में न्यू कहा करै, आगे उम्र बढ़ती जा तो अपना आप बदलाव आ जाए है। अरे इस बाण वाले की बाण जाए भी, उनसे कितना ही किमे कर लिए। हाँ, न्यू तो है। हाँ, और कुआं कुआं तेरा मामा बरगा आ जाएगा ना, और देख लेगा इसके चलत्तर। हाँ, एक बात बताऊं, डरा बहुत सै यार। हाँ, मामा तै? हाँ, कसूती डरै है। मामा तै तो डरै। जब वो आ गया ना, हाँ, तो फिर यार देख ले, भीत हो जाएगी। और मैं तो न्यू कोनी बतांदा ना, मां न्यू सोचेंगे, अक भाई जूत बजवा दिया बाहण भाई के बीच में, बाहण भाई का लाडे इतना हो है। मामा के आते तो कदी सी शांत हो जा, सूधी सापकली हो जावां। सूधी सापकली बोले ही कोनी। और वो एक बात और है, तेरा मामा और बेरा के कहेंगे, बोले, म्हारै अनिता बरगी सूधी देख भी कोनी, माँ थारै सूधी कोनी, म्हारै तो खड़े करा के नाड़ै, किसे नै बोलणे कोनी देंदी ना। चलो ठीक है, एक काम करिए तू। हाँ। वो रामदेव आया था। हाँ। Our new कहता, म्हारा सवामणी लाग रही है जीम, क्या ना तू जीम ही। ठीक है बाबू जी। हाँ, इब न्यू मन्ने तो मीठा माठा किमे खाणा कोनी, हाँ। जाणा फायदा के, अर तू चल्या जाइए, ठीक है, यो लाणा हटा दी। ठीक है बाबू। ठीक है, यो किमे करेगा, यो छोड़ा है ना? ना, इब तो इस पे फिर सिमट लाणी पड़ेगी, कहे जागी माँ, के कहेगी? के कहण ना वा, के कह दी, इसके ऊपर पॉलीथीन घेर दी, लाके उन्हें बेरा भी कोनी लागेगा। ठीक। ये वा बेदल सी जानो दिखदा ना पड़दा ढंग से। ठीक। फिर न्यू है वो चलत्तर घणे करे। कर ले बेटा, किमे करना हाथ में। ठीक है। माँ, जब, हाँ, तेरे काम बस की सै ही कोनी, तो फिर कहता करया करे? काम बस का सै कोनी? हाँ। क्या ते? अच्छा, तने डेगचा धो दिया? धो दिया बेटी। देखिए, के है यो? इसके ऊपर देख, काले काले निशान कितने हैं, धुआं के निशान देख ले। और फिर पपोलना ही था के यो? तो ये तो कई दिन के सैं, ये के जां सैं। क्यों? जोर लगा हाथां तै, दम कोनी। खाओ जद इन हाथां में दम कितना आ जा है। हाँ। और यो कुकर, यो साइड में क्यों धर दियो? भाती आवेंगे इसने धोण खातर? ये भाती क्यों आवैं थे? फिर? ये सूखा पड़ा था, मैंने भे दिया, मैं फेर धो दूंगी। अच्छा, मतलब हाथां तै जोर कोन लागे। इब यो 2 दिन भीजे, 5 दिन में गले, जद यो कुकर धोगा, इतने घर में सब्जी कोनी बने? 2 दिन क्यों भेऊंगी? सांझ कसी धो दूंगी, आ ले। अच्छा, सांझ किसी धो देगी। सांझ ने भी यो न्यूए धरया रहेगा। जब काम का हाथ लगाओ ने, तो सुथरी ढाल करया कर, ना पड़या रहण दिया कर, आपे कर लूंगी मैं। कह के के करे है? बोल किमे। तो बेटी, तई तो मैं तो न्यूए मांज्या करती बर्तन। न्यूए मांज्या करती ने, तो इब कोनी मजा है। सुथरी ढाल धोया कर इन बर्तनां ने, ना सारे भांडे बाहर पाऊंगे गली में। के हो गया? जबान काढेगी कोनी काढे इस मुंह मां तै? नू तो तू बड़ी चपर चपर बोले जा है, जबान तो तेरी इतनी चालै है कि किसे ने तू बोलण ना दे और ना किसे का ब्याह बिगड़न दे। जब काम की बारी आ तो तेरे हाथ तो को चालते ने, हैं? आए बेटी, काम तो करण लाग रही सूं। के यो के काम करे? ये खूड़ आले काम ना करया करे, सुथरी ढाल करया करे, ताकि इस घर में बरकत हो। मेरे काम में इन्हें दोबारी धो ले, ठीक सै? काढी ने। किससे ना काढी ने? वे भी इसी बेलखणी थी, ठीक है? ले इसने मैं धो के दिखाऊं, जो इसके ऊपर एक दाग भी रह जा तो। धो ले इसने दोबारी, माटी ले ले और जूना ले ले लोहा आला, जद होगा साफ। ना लखणे तो थोड़ा मेरे धोरै तै ले लिया कर। कसूता काम हो गया ये तो। अर काम में टोकी जा है अब। बता, इब ती तो मन्ने घर में कोई कहणिया ही कोन था। अक यो काम इसा करे, या तो हर काम में नेम ने काढ दे है। दोबारा धोणा पड़ेगा ना, फेर बरड़ावैगी देख के। के बात है? चुपचाप बैठी आज तो, है? के चुपचाप बैठी हूँ? और किमे काम कुम कोनी? अगर मेरे लायक हो तो ले, मन्ने बता दे, काम मैं कर आऊंगा। हाँ, कर आओ थम भी। मेरा करेड़ा तो पसंद आ जा है, किमे काम कर लियो चाहे। मेरा करेड़ा पसंद आ जा है? के कह, मेरे समझ में कोनी आंदी बात तेरी। किमे काम कर ल्यो, न्यू बताओ थम ही, मन्ने कदे किमे काम में ना करया के? रोटी पोणी ना आंदी, अक बर्तन धोणे ना आंदे, अक मन्ने बारी काढणी ना आंदी, न्यू बता द्यो मन्ने। क्यों, मन्ने तो कदे न्यू कोनी कही भाई तन्ने यो गलत काम करया है। हम तो तेरे स्यामी कदे बोले कोनी, तो ही बेशक कह दो हमने किमे न किमे। आज या बात तू क्यूकर कहे, मेरे तो को समझ में आई ना। के कहूँ? के बात? वा बहू न्यू कह तन्ने ना बर्तन धोणे आंदे, ना किमे तन्ने ढंग तै रोटी पोणी आंदी, चप्पल बाहर काढ्या करे। किमे काम पसंद ना हो मेरा करेड़ा तो उसने। या तो मैं कह्या ए करदा, काम का जद बेरा पड़्या करे भाई, को टक्कर में काम करणिया हो, एकला तो किमे कर ल्यो, वो बढ़िया ही करे है। इब या बहू आई है, इसने रोटी टुक्का बनाने का सूर सै, साग पानी बनाने का सूर सै। इब इसने बेरा है, के तन्ने बेरा, स्याणी हमने के बेरा, इब थारे बर्तन धोण का, साग बनाने का, रोटी बनाने का, क्यूकर लोच लागे है, क्यूकर छौंक लागे है, कितना जीरा गेरो हो, कितना नमक गेरो हो, ये तो तमने ज्ञान होगा। अर फिर तन्ने किमे लखण नहीं सै, थोड़ा बहुत किमे कसर मसर सो बहू सै, बुझ लिया कर क्या सै। स्याणा, पूछ तो लूं, फिर मन्ने तो डर सा लागे है, बहू तै पूछते आने। इसमें डर की कौन सी बात सै भाई? को काम ना आवे तो बूझना पड़्या करे, अर फिर तेरी बहू के दूसरी थोड़ा एक हो, अक भाई तू दूसरा ने बूझण जा है। स्याणा, मेरे तो बेरा नी के हो रहा, पाणी का गिलास भी पीऊं ना, तो भी सोचना पड़े है, पीऊं अक ना पीऊं, कदे टोक दे ने। या क्यूकर बनी? यो उठ पाड़ के नीचे आया क्यूकर, म्हारे तो समझ में कोनी आंदी। जो काम सारी उम्र मेरे पे कोनी होया, बहू दिक्कत हो। के मैं बोलूं था? ना, मैं तो के बोलूं था, मैं तो के बोल्या ही कोनी कदे। मैं बोलूं तो फिर तू चुप हो जाए। घर में एक तो चाहिए बोलणिया। फिर मेरे तो या बात हजम सी कोनी होंदी है कि तू सहम सी रे, डर रहा है के तू किसे तै? हूँ तो मैं किसे तै ना डरूं। हाँ तो फिर तो ये भी न्यू करे। फिर कहूँ किमे काम करो, या बहू जब टोक दे है। किमे कोनी, तू न्यू कर, अपणे खातर बढ़िया चाह बना के ल्या, चाह पीवां। ले बना। चाह बना के ल्याऊं? हाँ, बना के ल्या, कोनी बना, मैं बनाऊं। ना, चाह तो मैं बना ल्याऊंगी। ना, मैं बना लूंगा चाह, कहंदी हो तो। बना ल्याऊंगी मैं चाह। फिर बना ल्या। कदे वा बहू फिर टोके ना। टोकण आले काम क्यों करे, चाह बना ले। जा। ठीक सै, ले ल्याऊं। या बात स्याणे माणस कहा करे, बोले, शेर नै सवा शेर किते मिल ए जाया करे। मन्नै या ढंग लाग्या है पवन, रिश्तेदार बुलाण की जरूरत कोनी, या बहू आप खींच लेगी काम। के करण लाग रही है? किमे ना, कपड़ां की प्रेस करी है। माँ के के हो रहा है? सहमी सहमी रहवै है आजकल। सहमी सहमी तो रहवेगी। इब का सुगले काम करेगी तो कहूं तो होगी ये। इब दो चार सुगले काम कर दे है, मन्नै टोक दी। इब नू बता स्याणा, सुगले काम करे जो टोकूं तो होगी ये। या बात तो तू ठीक कहवै है। तो ये बता, इसमें गलत के है? जै नू कहता हो कि हाँ भाई ले, सुगल पेड़ा काम करे जागी, तो मैं टोकण की टाल कर दूंगी। और इतनी दिक्कत सै तो मैं म्हारे घरां चली जाऊंगी। ना ना, साफ सफाई का तो ध्यान रखणा चाहिए, या तो बढ़िया काम करे तू। तो या चीज माँ तो कोन समझे, और जै माँ के कोई दिक्कत होंदी हो, माँ किमे कहवै थी के? ना, माँ तो के कहवै थी। जै किमे कहंदी हो ना, तो बता दियो। मैं आगे तो माँ ने किमे कोनी कहूंगी। फिर खाइयो थम वे भूंडे भूंडे बर्तनां में रोटी, सुगल पेड़ा आलो खाणो। देख, मैं तो खाणो खाऊं कोनी, और मैं तो फिर तुम अपना देख ना लो। ना, आपकी या बात ठीक सै, साफ सफाई आली तो साफ तो रखणी चाहिए, साफ सफाई तो। हाँ, नू मैं कुछ गलत बोली हूँ, गाली बकी हो या कुछ और हरकत करी हो, तो थम मन्नै बेशक बता दो और फिर थम देख लियो। या तो तू सही बात कहवै है, तेरी इस बात तै तो मैं भी सहमत हूँ। देख स्याणा, सहमत की बात तो या है कि मन्नै है ना, ना तो सुगल पेड़ा सुहावै अर ना मेरा कदे कर्योड़ा। म्हारे घर भी मेरी माँ है ना, सुबेरा नहा धो कर जोध बत्ती करके जद घर का काम करया करती, और के मजाल जब बैठक तै भीतर म्हारे चप्पल भी आ जाया करती। और रही बात माँ का काम की, ना तो मैं किमे गलत कहती और ना और मेरे किमे गलत काम करेगी तो कहूँ भी गी। हाँ, नू मैं कोई गलती करती हूँ ना, तो बेशक कह दियो मन्नै, और कोई गलत काम कर दियो, बेशक काट के दाब दियो, मेरे घर के चूं भी कोन बोलेंगे। माड़ा माँ नै आराम तै समझाइयो, माँ का स्वभाव इसा ऐसा है। तो मैं तो आराम से ही कहूँ हूँ। हाँ। मन्नै इसमें गलत के कह दिया? और हाँ, मैं नू कहूँ थी कि चार पांच साड़ी लेके आई थी मैं घर तै, तो माँ नै तो टाइम था कोनी, तो मार्केट में ले चालियो मन्नै, उनके फाल अस्तर लेके आणे हैं, फिर मैं वे तैयार करवाऊंगी। इब त्योहार आण लाग रहे हैं, गुग्गा, जाटी, फिर आगे और त्योहार आवेंगे। ठीक है, चाल पड़ेंगे, जा मेरी रोटी घाल ल्या दो। पहले नहा तो ले सुगला। लत्ते तैयार कर दे, पाणी घाल दे, जब नहा लूंगा पहला। ठीक सै, पाणी घालूं हूँ, इतने आ जाओ, फिर कपड़े काढ दूंगी, नहा के रोटी खाया करो। ठीक है। के करूं तेरा, नू बता दे मन्नै। तेरे कोई बीमारी हो, कोई दिक्कत हो तो मन्नै नू बता दे, इलाज करवा दूंगी तेरा। तेरे डेली के पचड़ा तै मैं तो हो ली परेशान। मन्नै के कर दिया, मैं तो पाणी पीऊं सूं। के कर दिया? के करण लाग रही हो? हैं? यो कैंपर ठंडा मंगवाऊं सूं मैं, जबकि जब गरम हो जा सै, लेके जा ऊपर तै खोल के क्या पीवे? ये टूंटी नहीं लगवा रखी सै के? हैं? फिर के बात? टूंटी मार पाणी खोल लिया जाके, बार बार कहूं। तो बेटी ऊपर का ले लिया तो के बात होगी? पाणी है तो बात तो या है ना, तूने तेरे सुगले हाथ, तन्नै वे पाणी में दे दिए, कौन पीवेगा इस पाणी नै? हैं? सुगले हाथ कड़ै, धो के आई सूं हाथ तो मैं। अच्छा, धो के आई सै। के करके आई थी? बिटोड़ा में जा रही थी, गोबर थाप के आई थी। के हो गया? ये नू कपड़ कपड़ करके हाथ धो लिए, साबण सुबण कुछ लाणा नहीं, और वे कैंपर में हाथ दे दिए। और इसे पाणी तै फिर कहना मैं चूनो सुनू। ठीक सै, इब पाछै टूंटी मैं तो लेके पी लूंगी मैं तो। के ठीक सै, इबे पाणी का के करूं? पाणी में के बड़ गया? एक काम कर, ए पाणी ले जा, वो लैट्रिन वाली बाल्टी में घाल दे, कोई यूज ना करे, और बाबू नै कह दे दूसरा कैंपर धरवा देगा, ना पाणी नहीं बेखिंडा उस मगाल में। तो बेटी कैंपर आला तो भर गया कैंपर, इब दोबारा क्यूकर आओ था, फिर दिन में पाणी के पीवांगे? ए का तो एक इलाज सै, अरे ठा सिर पर धर और भर के लेके आ। बेटी, मैं क्यूकर ल्याऊंगी? लाओ धरो पाणी भी कोनी, बहुत दूर तै ल्याणा पड़े। इस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी, किस तरह लेके आओगी, कै तरह ना। यो देखिए, देखिए इसके ऊपर आंगली के निशान। करने, इस घर में तन्ने सुगले काम करने रह है। कितना समझाऊं? के बात होगी? क्या होता बाबू, समझा लो माँ ने। घर में सुगल पेड़ा मचा के घेर राख्या से। सुगल पेड़ा? इब गोबर थाप कै आई थी, उन वे हाथ कैंपर में दे दिए। कौन पीवेगा इस पानी ने? अरे इतना तो दिमाग तेरा भी होगा, अक न्यू कोनी करया करे हैं। ना टूटी रही, टूटी में तै गिलास भर लेती। ये टूटी क्यां तै लुआ राखी है? तो अगले बेवकूफ ने टूटी लाई है उनने। अरे पानी सीळा होगा, ताता हो जाएगा, ऊपर तो खोल के हूँ भी। बाबू समझा लिए ना, मैं फिर देख लियो, मैं किमे उल्ट सुल्ट बोल दूंगी माँ ने। कई दिन हो गए, कितनी समझाऊं मैं? मैं के कहूँ, इसा मौका तू क्यों देण लाग रही है कि बहू तने किमे कहवै? मैं तो जोर बोल रही हूँ मैं, तू मत जबान। तो हाथ धो के आई थी मैं तो, गोबर के हाथ थोड़ी दिए से इसके मैं। अरे गोबर के हाथ तो कोनी दिए, फिर एक बात, अगले ने टूटी ला राखी है, वे टूटी खोल के पानी ले ले। इब या बहू बोलण लाग रही है, लोग बाग सुनेंगे तो तमाशा देखें, सुथरे लागेंगे? सुथरे तो के लागे। हाँ तो फिर राई का पहाड़ कोनी बनाया करे हैं, बड्डी स्याणी है घर में, तू ए समझदार से, तू समझांदी सुथरी लागे। अरे या बहू तन्ने कहे, तो न्यू बता ये लखण ठीक से के? कोए देखे तो के देखे, और सुने तो के सुने। ठीक है। मैं तो शायद, मेरी बात सुन ले, मेरी तो ठीक ना लागी कोनी। मैं तो बोल्या करता ना, तू मन्ने 10 कह के बांडा छुड़या करती। अरे या बहू आ रही है घर में, देख ना तो कोए मेरा जोर चाले ना, और ना और। और स्याणी एक बात और है, मैं तो स्यामी बोल के ना अपनी दो रोटी खाऊं ना, उन डांग ना। मन्ने तो बेरा बालकां सारा टूक खाणे हैं। ठीक से ले, बालकां सारा टूक खाणे, मैं तो किमे सूं ए कोनी। अरे तू सै के तो कोनी, तू सब किमे है, न्यू बता तने किमे खाण ना तो नाटे से, अक तने रहण तो नाटे से। तू ये उल्टे काम क्यों करया करे? सारे उल्टे काम, जिस दिन ते बहू आई ना, उस दिन तो देखूं हूँ, किमे न किमे, किते न किते उथल धड़ा रखेगी। कासण मांजेगी, उनमें कसर छोड़ देगी। या बहू दिखावती मेरे ती थाली ठा के ना, अक बाबू देखिए इसमें राख से। बता, राख तै कासण क्यों मांज्या करे? अपने घर साबण ल्या राखी। ये उल्टे काम करे बिना तेरे रोटी हजम कोनी होंदी के? मन्ने भी सुणनी पड़े तेरे कारण। हाँ, सुणनी पड़े। फिर मेरा तो काम में कदे कमी लिकड़ी कोनी, ये कमी भी दिखण लाग गई। कमी कौन काढे था? करणा धरणा तेरा, वो वाली बात बन रही है। बोल्या घर की भाई यार काका लिखणिया, किमे लिखो। आड़े सारे आंधे थे, शीशा ले तू हांडे, किसी ने शीशे में शकल को दिखा दी ना। अरे इब या बहू आई है तो इसने बेरा बट गया, हमने के बेरा था, कितने तो ना गया, हम नरक में रहण लाग रहे, अड़ंगा खाण लाग रहे हैं। अच्छा। अच्छा के थी? मन्ने इब थारे ते अड़ंगा ही खुआ दिया। अड़ंगा खुआ दिया कि ना खुआ दिया? स्याणी देख, मेरी बात सुन ले, ढंग से काम तेरा बनता हो तो कर लिया कर ना, या बहू अपना आप कर लेगी। हम देख, फालतू में बोलूं कोनी, काम का न्यू कह देगी, लोग बाग बहू की मेर ले अर बीरबानी तोड़ के बगावां है। ठीक से ना? वो तो दिखने लाग रही है, कहने की के जरूरत से। हाँ, के करेगी? असल में इबकी मैं काम में कोनी, इब तो मेरे ख्याल में जाके ताण के सोगी। काम करूंगी भी तो के फायदा है? फायदा क्यां तै कोनी, घर का काम बनेगा, फायदा न्यारा ही से। वो करना फिर दोबारा ही है इसने। दोबारा क्यों करेगी? और सुथरा ढाल करिए। मेरा करेड़ा काम तो पसंद आवे। पसंद क्यां तै कोनी, पसंद सबका होगा। जब काम सुथरा करेगी तो कोई कसर कोनी छोड़ सके और ना कह सके। ठीक से। ये सुथरा भुंडा भी मौका तो खुद दोगे तो कहेगी अगली, कर ले तेरे किमे बनता हो तो। तो यो भी बहू का देखूं, देख सुनान लग गया। अच्छी अच्छी कर लूं, के कर लूं। माँ, हे माँ। हाँ। यो के कर रखे टी शर्ट के? प्रेस करी थी भाई, और के करूँ थी? या प्रेस या सारी फूक दी बे। भाई, चिपकी घणी गरम हो रही थी, किमे या सै भी इसी है। तेरे तो नाट तो राखी है, मत करया करो प्रेस, काम कुम मत करया करो। काम तो भाई घर में करना ही पड़े से, और कौन करे? न्यू हो, सारे ने काम और रवीना कर लेगी। अरे एकली ने घणा ए काम हो जा, के के काम कर लेगी वा? आप कर लेगी वा, आप आराम तै बैठे रहा, आराम मत करया करो काम है। क्यां तै, मैं काम सुथरा ना करती रे? माँ, काम तो तू ठीक करे है, मेरा दिमाग खराब हो रहा है। इसते बढ़िया तू किमे काम ना करया कर, मेरे पे किमे कही जागी। ना भाई, सारे कह हैं, तू क्यों कसर छोड़े? तू भी कह ले। ए माँ, मैं किमे कोनी कहंदा। किमे कोनी कहंदा? अर कहण भी लाग रहा है कि मेरे पे किमे कही जागी। ए माँ, तू रहने दिया कर, तू काम करे कम है, बधावे ज्यादा है। हाँ, ठीक है बेटा, तम तो सारे एक के सुर में बोलने लाग गए। के एक के सुर में बोलां माँ, 1500 की टी शर्ट आई थी, ये नाश कर दिया या फूक के। ये तो दूसरी पहर जा, आगे भाई टाल कर दूंगी मैं। जाऊं, मैं दूसरी पहर के जाऊं। मेरे उल्टी लाग रही, राम में जाने। काम करूँ तो सीधा, पर हो जा सारा ही उल्टा। मिलाणा है कौन, तो कुकर मिलेगा, बड़ जाणा, बेरा भी कोनी इन खुसड़ियां का। के करण लाग रही है? हो, फोन चलाण लागी। के चलाऊं स्याणा? और? थी, एक फोन मिला दे ना मेरे भाई धोरै, मन्नै तो मिलाणा ही ना हो। के करे तेरा भाई धोरै फोन मिलाए, के काम आ गया? काम तो किमे कोनी होया ना, कई दिन हो गए, जी करा था बात करने, बात कर ली। बात करेगी? हाँ। फिर इब के होगा, राह पावा, खेतों पावा मेरे ख्याल में। फिर फोन तो धोरै होगा उसका, फोन थोड़ी घर नै छोड़ के जाओ सै। हाँ, या बात तो ठीक है, फोन तो धोरै पावा। फिर मन्नै बता, किमे काम हो, किमे बात हो तो मन्नै बता दे, अगर मैं ते बताणा कोनी। ना, इसी किमे बात कोनी, राजी खुशी की बाण भाई सौ बतलावां, बता। अच्छा, ना। थारे तै के लको? ना लको तो के होती ले, मिला दूंगा मैं तो। मिलाओ के, मिला दो एक बार। जी कर रहा, कई दिन हो गए। मिलाण तो लाग रहा हूँ, तावळ हो रही इधर तो। गादड़ की थोड़ा बेर कोनी पाक्या करै। बिजी बोल रहा है, मिल जाए तो तन्नै दे ही दूंगा मैं। ले, मिला दिया है, कान कै ला ले इसनै, घंटी जावै है। थम न्यू करो स्याणा, घेर में जा आओ, उन डांगरां नै संभाल आओ, एक बार पाणी पुणी पिया आइयो। जा के आऊं? मैं इतनै बात कर ली। कर ले बात तो। हेलो। हेलो। हाँ भाई। हाँ नीता। राम राम। राम राम। ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं भाई, तू ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं भाई। और परिवार सब राजी है? हाँ, सारे राजी खुशी सैं। हाँ, और बता, फिर आ जा कदे मिलण नै। भाई, मैं तो के आ जाऊं, न्यू कर, तू आ जा ना एक बारी। मैं आऊं? और के, आ जा। अच्छा। ठीक सै भाई, मैं आऊंगा एक दिन तो, ठीक करता आऊंगा फिर। अच्छा, वो घणे दिन हो गए आई, मेरा भी जी सा करा था मिलण नै, मिल जा यार। अच्छा, कोई काम सै बता। ना, काम कुम तो कोनी किमे। मरी मरी बोल रहा है, क्यों रे? बीमार तो ना है? ना, बीमार बुमार कोनी हो रही, बस न्यू थोड़ा सा बीपी सा हो गया था, और किमे ना हो रहा मेरा, जमा ठीक सूं मैं। बीपी का दवाई दुवाई ले आ रहे, आजकल तो दवाई चल रही है, हो जाए ठीक दवाई। अरे वो नींबू और वो पिया था, नींबू का और उसका घोल, चीनी का, नमक। काम है, नमक भी गिरा के उसमें, काला नमक रखे के। हाँ, ल्या रख्या सै, वो ही पिया सै, हो जाएगा आराम, तू क्यों चिंता कर रहा है? हाँ, दिन में एक बार नहीं, तीन चार बार पीवे। ठीक सै, तीन चार बार पी लूंगी। अरे गोली भी आवै सै, न्यू कसा गोली लेंगी, ठीक हो गया है। ना, गोली काली कोनी, फिर आदत पड़ जाएगी गोलियां की तो। चल तो ये नींबू का, नमक का, चीनी का घोल भी ठीक रहे है। हाँ, पी लूंगी। टेंशन करती हो कि नहीं? टेंशन तो हो सही बीपी तो। ना, ना, मन्नै क्यां की चिंता होती बता, मौज सै सब क्यां की। तो फिर क्यां तै बीपी हो रहा है? के बेरा कुकर हो गया बस। कोई बात नहीं भाई, मैं मिल भी जाऊंगा और कोई ना आऊंगा। और के, और घर में तो सारे ठीक होंगे ना? हाँ, घर में सब राजी खुशी भाई, फसल बाड़ी बढ़िया है। खेत में जा रहा सै? हाँ, खेत में आ रहा था। अच्छा। और डांगर डूंगरा घणा नुकसान हो गया, रुखाली करनी पड़े है। या तो सही, रुखाली बिना तो खेती भी कोनी। और छोड़े है कोनी, घर ना रोटी खाणा होना, इतनी देर में डांगर आ पड़े। और डांगरां तो थोड़ा सा मौका चाहिए। हाँ, ठीक सै तो भाई, मैं आ जाऊंगा, हैं? हाँ, ठीक सै भाई, हाँ, आ जाइए। चिंता ना करिए तू। ना, मन्नै के चिंता सै। हाँ, दाऊं ठाट ते खा पी, दाऊं रह, सुथरी ढाल, बता क्यां की कमी तेरे? ना, कमी क्यां की होती, खाण पीण की मौज रही, अच्छी बहू आ रही, क्यां की दिक्कत कोनी मन्नै तो। बता के फिकर तन्नै। चल ठीक सै तो। ठीक सै तो भाई। अच्छा। काट दे, मन्नै काटणा ना आवे। मिर्चां नून भरती हूँ तुम्हें। के सै यो, हैं? कितनी बार कह रखा है, किसी चीज का हाथ ना लगाया कर। तो बेटी, मैं तो काम में करूँ थी। के काम है यो, हैं? तो तेरे तो नाट रखी है, मैं सुगला था ना, चीजां दूर रखा कर। ना तो दो दो दिन नहावे है और फिर सुगले काम करे जा। अच्छे काम से करे ये। कितनी बार कहूँ, कितनी बार मैं मेरा माथा भोंकूं तेरे आगे। आए तो किमे काम में तो करूँ थी मैं, हाथ धो के आई थी। हाथ जोड़ू हूँ मैं, मेरे घर के काम आप कर लूंगी, तू हाथ ना लाया कर। हद होया करे कोई समझाण की भी, इतनी देर में तो बालक भी समझ जावे, पर तेरा समझ में कोनी आवे। मेरा क्या भरा है बुद्धि में? बेरा कोनी, मैं तो साफ सफाई तो काम कर लूं। करा है ना? लाग गया तन्ने तो। सुगले काम करेगी तो टोकूंगी, और ना करे तेरे हाथ देख कितने सुगले हैं। धो के आई थी। धो के आई थी। रहण दे तू, किसी के सफाई रख, सारा बेरा मन्ने, ना मेरा मुंह खुलवावे। आए, मुंह खुलवाण ने बता, मन्ने के कर दिया? के कर दिया? सब दिन तन्ने घर में जितना बड़ा नुकसान करा के ना कहूं ना तो ही ठीक सै। नुकसान के कर दिया? क्यों? तेरे बेटा का एनिवर्सरी के ऊपर गिफ्ट करी थी मैंने वा टी-शर्ट, और तन्ने नाश कर दिया। सुहान कोनी होया के तेरे, हैं? तो मैं तो न्यू ए सोचूं थी, ले किमे काम कर दूं। तू इतना ना सोच्या कर, अपणा इतना दिमाग ना चलाया कर। मैं हूँ, मैं चला लूंगी। ना काम करूंगी तो न्यू सोचेगी, हट्टी कट्टी पड़ी, किमे धंधा कोनी करदी घर में। मैं कोनी सोचूं इतना, ठीक सै? तू पड़ी रह्या कर आराम तै। देखूं ये घर का काम होगा कोनी हो, तेरे तै तो सुथरी ढाल होगा, तेरे ढाल नास कोनी मारूं मैं। ठीक है, मन्नै तो काम करणा ही कोनी आवै। के कहे, काम करणा ना, तो तन्नै आवै के है, मन्नै न्यू बताइए, के आवै सै तन्नै? ना बेटी, किमे कोनी आवै तो। हाँ, बस ये जबान लड़ाणी आवै सै, और आवै तन्नै किमे भी? मैं तो किमे फालतू तन्नै बोलूं भी कोनी। एक आधी चीज कदे खाण नै जी करे जा तो उसमें हाथ गेर देगी। सोचे थी आज मिर्च छुकूंगी आलू भर के नै, छुकवा दी, ठोक ले ना खुदे। तो इनका एक मिर्च का हाथ ए तो लगाया था, बता के बढ़ गया इनमें न्यारा ए। बताऊं के बढ़ गया, बताऊं के? गाल मारूं बगा के, फेर बेरा पाटै के बढ़ गया के ना। बोलै सै फेर फालतू, गलती करके नै। पीसे लाग रहे हैं इनका। लाग रहे गलती। भगवान जाणे इसा के बुरा कर राख्या है, जो 24 घंटे सुणाई जा मन्नै। माँ, के रोला कर रहे हो थाम? भाई, मैं तो के रोला करूं थी। और के रोला माच रहा था, के हो रहा था? किमे ना, बस मिर्च काटूं थी, वो रवीना न्यू बोली, मैं आप काट ली। फेर तेरे तै कह तो राखी है कि किमे काम ना करया कर। के करूं भाई, मेरे पै ठाली ना बैठ्या जा न्यू, सारी उम्र काम ए करया है, ठाली बैठ के क्यूकर खाऊं? फिर डांगरां कर लिया कर, बूढ़े की गोबर गार के वा, तू सही तरह हाथ ना धोती। ठीक है बेटा। तो खाण पीण का वा बणा लिए, घर का वा कर लिया करेगी। हाँ, ये मन्नै हाथ धोणे भी ना आंदे, डांगर ढोर का पहले कदे करया कोनी, तो थमनै बांस भी ना आया करदी हाथां में, इबे आण लागी या भी। पवन जी, पवन जी, अनिता। भाई। हाँ, ठीक सै भाई? हाँ, ठीक सूं मैं तो। हाँ, ठीक सै भाई, आ गया मिलण नै, बैठ। घर में ठीक सैं सारे? हाँ, ठीक सै। पवन जी कड़ै जा रहे हैं? बाहर नै जा रहे वो तो। अच्छा, तू न्यू माड़ा मन क्यों कर रही है? हैं? के माड़ा मन कर रही हूँ भाई? कोई बात कोनी बेबे, जो भी बात हो ना, तो भाई के आगे छुपाया ना करे, बता दे के बात सै। के बताऊं? हाँ? मैं तो है ना, भीतर भीतर घुटी जाऊं एकली। हाँ, तो क्यांतर घुटै भीतर भीतर, मैं आ रहा, मन्नै बता के बात सै। भाई, के बताऊं, घर में रहूं जरूर, पर बेगाना जिसा व्यवहार हो मेरे साथ। ये बात बेबे, बटेऊ किमे कहंदा हो, छोरा किमे कहंदा हो, बहू किमे कहंदी हो, तो खुल के बता। भाई, के बताऊं, मेरे तो समझ में ही ना आ रही, मैं किसका तो नाम लूं अर किसका ना नाम लूं। बेबे, गोल गोल बात क्यों करे सै? जो सीधी बात सै, वो बता दे। बता, मैं कितनी देर होगी पूछ जानी, बात को बता दे। भाई, मैं तो इतनी दुखी सूं इस घर में, तू कदे भी इसा फंदा में ना फंसी जो इब फंस रही हूँ। अरे किमे दुख भी होगा बेबे, हैं? बताओ आज। अर काम पे है ना, बहू टोकी जा है, यो न्यू ना करे, तू तो बेसुरी है, यो काम न्यू क्यों कर दिया? हाँ। इब तू न्यू बता, ना तो छोरा ए किमे कहवै बहू नै, अर ना तेरा जीजा ए, बल्कि न्यू और कही जा, तू सै बेसुरी, काम सुथरे करया कर, कोई किमे ना कहवै। हाँ, तू बेबे, बहू नै समझा दे, न्यू तो बेटी मैं तेरी सासू सूं, न्यू थोड़ी बोल्या करे। बहू नै समझा दूं? हाँ। अरे बहू मन्नै समझावै है। बहू तन्नै समझावै है? सै कड़ै, बुला। राम राम। मामा, राम राम। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, ठीक सां। बैठ जा। न्यू अचानक मामा? भाई, ये देखिए, इसने फोन करया था। के तो रोवै है? ये तो तेरा नाम ले सै, न्यू कह सै बहुत दुखी राखे मन्नै। आई तन्नै के कर दिया? हाँ। ना मामा, ऐसी तो किमे बात कोनी। राम राम। राम राम, राम राम। आ जाओ। के बात, किसी पंचायत कर रखी है? पंचायत तो के कर रखी है? बेरा ना मारो ना। बैठ जाओ, बैठ जाओ। हैं? बेरा ना मारो ना, क्यों रो? रो गया था, क्या हो गया? या न्यू कह सै सारे गेली पड़ रहे सैं। सारे गेली पड़ रहे हैं? और के? कौन गेली पड़ रहा है तेरे? बहू भी, तामी भी, छोरा भी, न्यू कह सै बोलणे कोनी दे मन्नै तो। के कह तू? ठीक कहूँ। हम गेली पड़ रहे हैं? हाँ, और गलत कौन सी कहूँ मैं इसमें? कोई मेरी सुणता ए कोनी। तो माँ, किमे बात भी हुई होगी, बात तो बता। किमे खोट काढ़, अक थारा में यो खोट सै, मन्नै खांदी नै, पींदी नै, भाई रोको हो तम, बता। हाँ, तो रोको ही तो हाँ, तो किमे खोट तो बता। रोटी खाण चालूं तो न्यू कहगी रसोई में ना बड़िए। क्यां तै? एक मिनट चंद्रपाल, क्यां तै नाटै है रसोई में बड़न तै? हाथ कोन धो राखे तन्ने, न्यू कोन कर राखे। फिर एक बात सुगली सै तू। चंद्रपाल, एक बात बता, हाथ धोणा, सफाई राखणा अच्छी बात सै बुरी? ये तो बढ़िया सै। बोल। बीमारी हो जा हाथ नहीं धो तो। एक बात और बताओ, सारा टोह ल्याओगी, सीधी चप्पल लेकर रसोई में बड़ जाएगी, रोकूं भी ना। ना भाई, चप्पल तो रसोई में ले जाणी ही नहीं चाहिए। कदे कड़ै गोबर गाबर में भर रही हो और क्या अड़ंग में भर रही हो। चंद्रपाल, मैं बताऊं तन्ने, तेरा भाई आ रहा है, इसके आगे वे खोट बता जो हमने कर राखे हैं और तेरे छाती में लागे हैं। ये ना बतावे, हाथ धोणा तो अच्छी बात हो है, इस तै न्यारा किमे कहंदे हो तो वा बता दे हमने। लो बताओ बाबू, मन्ने कोई गाली बकी हो और कुछ हो? तेरे को मारता हो, पीटता हो, ना बेटा, बता। ये तो कोई बात कोनी, ये तो अच्छी बात बताऊं सूं। अरे तू एक बात बता, तू बड्डी स्याणी है घर में। चंद्रपाल, आराम तै, फिर बूझ ले तेरी बेबे नै। और बता दे किमे बात सै तो। हम कोनी बोलां। हाँ, लको ना। और तो के? डरण की बात कोनी। किमे काम करूं, मेरा काम करेड़ा तो पसंद ए कोनी आ। और तो किमे कहंदे कोनी, मन्ने मार ले तो न्यू कहा करां, सबर तो आ जा। ना, न्यू किस तरह मार ले? न्यू थोड़ा म्हारा यो म्हारा दिमाग खराब सै, बता, पागल सां के हम? और तो कोई बात कोनी है? तू काम करो। बात कोनी भाई, मैं तो इस घर में जमा बेगानी बरगी हो रही हूँ। अरे बेगानी बरगी क्यूकर होगी, क्यों बताओ बेगी? अक न्यू बेगानी होगी चंद्रपाल, ये तेरी बेबे तेरे धोरै बैठी सै। खामखा न्यू का बेगानी, बेगानी आ किमे नाम तो बता, मैं आड़ै बेगानी हुई। भाई तन्ने ये जो बात बताई है ना, इनमें तो इनका कोई कसूर कोनी लिकड़ता, इसमें तो तेरा ही कसूर सै फिर। और मामा। मेरा कसूर? इतना ही बात लग गया ना, तो आगे तो मैं टोकण की टाल करती हूँ, मेरे तो गलती होगी। ना भाई, टोकै क्यों कोनी, गलत काम होंदा दिखे तो कह भी दे माणस। अब भाई, चाहे सासू हो, अब भाई माँ तू यो गलत काम करे सै। और कह दी तो कि मैंने किसे दूसरा थोड़ी कही बाबू। सही बात है। हाँ, और यो तेरा भाई आ रहा है, हम तो न्यू मान ले सारे बिराणे हां, दुश्मन हो गए, यो तो तेरा अपना सै। बेबे, बात सुणी है ना, तो इनकी तो कोई गलती कोनी लागे, मन्ने तो इसमें तेरी गलती लागे सै। और तू बड्डी स्याणी सै, तन्ने बालकां तै सिखाणा चाहिए, तू तन्ने बालक सिखाओ है। स्याणी, एक बात बताऊं तन्ने, धूमा के मिस कदे नहीं रोणा चाहिए। ओडा ले तो इसा ले जो पूरा लिकड़ै। हाँ भाई, यो तो काम ठीक सै। मैं तो मखा बेरा नी के बात होगी, मेरे तो चिंता होगी थी। के बात? ओ, फोन करया था, न्यू करया था के? हाँ, न्यू बोली भाई, आ जा तू एक बार मिलण है। मैं तो दुखी हो रही फलाणा, मखा बेरा कोनी के हो, चाला हो गया, मखा बेरा कोनी, कोई से बहू भी छेती लड़ पड़ी, के कर लिया। एक बात बताओ, जद माँ अपने ऊपर रोक टोक लगावे, जद किमे कोनी, हैं? और एक थोड़ी सी मन्ने कह दी, तो माँ का इतनी फील होगी, हैं? म्हारा जी कोनी के? एक मिनट बेटा, स्याणी, सारा कुणबा तेरे धोरै बैठ्या है, सोच के देख, तेरे गेल क्यों होण रह्या यो काम। चंद्रपाल, यो काम क्यों होण लाग रह्या है, मैं बताऊंगा तन्ने। हाँ, बताओ। चंद्रपाल, तन्ने मैं बताऊंगा पूरी बात। कित्ते भी बाहर भीतर जावां, जब कुर्ता भी तन में घाल लिया ना, तो टूट के पड़े, यो कुर्ता नहीं पहनना था तन्ने, दूसरा पहर। के बात? हमने क्यां का कोनी बेरा। बेबे, या बात तो गलत सै, जो ये बताण लाग रहे सैं, रोक टोक थोड़ी करनी चाहिए। हाँ, कोई गलत काम करते हो, जित तो रोक दे भाई, तम यो गलत काम करो सो। बेबे बोलती कोनी बे। चंद्रपाल के बोलेगी? बोलने की बातें कोनी। राई का पहाड़ बना दिया। और यो जो काम होया है ना, यो छोरा भी, बहू भी, हमने तीनों ने बतला के करया, तेरी आँख खोलण खातर। चलो, ये तो ठीक करया। अब कदे भी घर में ऐसा काम नहीं करना चाहिए, सारा कुणबा दब ज्या। तन्ने बेरा है, पाणी का गिलास पी गया, हमें सारे चौरे हो रहे थे। अब पाणी का गिलास पी लिया तो राड़ खड़ी करेगी चंद्रपाल। इतना अरे मैं तो धणी सूं इसका। हाँ, हाँ। मन्ने भी किमे कोनी समझे थी। मेरे ती न्यू कह देंदी, बोले, तेरे ती काम नहीं करूँ, तो तू करे कोनी। बोले। अरे इन बालकां के स्यामी मेरे ऊपर डांट मारे, मन्ने शर्म कोनी आवे? शर्म की? अरे बुढ़ापे में जिसके ऊपर हाथ ठाऊं, तो तेरे बरगे भी के कह, लोग बाग थूके मन्ने। अरे बेबे, इतना बंधन थोड़ी लगा के रहता। हम चार तो जने मिलजुल के ना कोई बात हो तो आराम ते भी कही जा सके सै। और माँ, जितनी घुटनी तेरे हो रही है ना, उतनी म्हारे होया करे। समझ बेबे इस बात ने। ठीक है। हाँ, और आगे तै इसा काम ना करिए। तेरे समझ में आ गई हो ना? ये मेरे गेल बीती ने, मन्ने जिद्दे बेरा पाट्या। मैं के कहूँ, जब तेरे समझ में आ गई है ना, तो इन बालकां ने ठीक ठाक रखिए आगे। हाँ। ठीक है? हाँ। तन्ने इतना भाई आ रहा है, इसने किमे चाह पाणी प्या दे। और तम के देखण ला रहे हो भाई, थारे ते भी कहां हां, एक स्टोरी का माध्यम तै न्यू सिखावां हां, और कोई भी घर में हो ना, तो किसे ने भी कोई दाब के ना राखे, सारे अक्सर बराबर हो हैं, सब ने लत्ता जुत्ती पहरण का सहूर है। हाँ, ठीक सै भाई, किसे ने घणा हो, किसे ने थोड़ा हो, न्यू थोड़ा ही है, अगर बड्डा हो तो छोटा, सारे ने एक डंडा धाक दो, और जे न्यू एक डंडा धाकोगे ना, तो स्टोरी में दिखा नहीं बनेगी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।